कोरिया जिला के जनपद पंचायत भरतपुर क्षेत्र म जनकपुर ले कोटाडोल तक वर्ष 2013-14 म पीडब्ल्यूडी विभाग के द्वारा किसान मन के अनुमति के बिना उंखर जमीन म डामरीकरण करत हुए रोड निर्माण कराए गए रहिस हे। फेर आज तक किसान मन ला जमीन के मुआवजा नइ मिल पाए हे, जबकि किसान कई बेरा पूर्व म जनप्रतिनिधि अउ कलेक्टर ले मुआवजा के मांग कर चुके हे। शासन प्रशासन ले मुआवजा दिवाए के आश्वासन बस दिए जात हे। किसान मन के जमीन मुआवजा ला दिवाए जाए के मांग ला लेके आम आदमी पार्टी ह कोरिया कलेक्टर के नाम भरतपुर एसडीएम ला ज्ञापन सौंपिस। आम आदमी पार्टी के जिला उपाध्यक्ष रमाशंकर मिश्रा ह कहिस कि किसान मन ला अगर 15 दिन के भीतर मुआवजा राशि नइ दिए जाही, त पार्टी ह धरना प्रदर्शन अउ चक्का जाम करे बर बाध्य होही, जेकर पूरा जिम्मेदारी शासन प्रशासन के होही। से मांग करती हूँ, मैं कोई राजनीति नहीं करती हूँ। अगर किसानों को मुआवजा नहीं मिलता है तो आम आदमी पार्टी सड़क पर उतरेगी किसानों के साथ में। 2013-14 में बने कोटाडोल से जनकपुर सड़क निर्माण के मुआवजा के लिए किसानों के साथ एसडीएम महोदय के माध्यम से कलेक्टर महोदय और माननीय मुख्यमंत्री महोदय को ज्ञापन सौंपने आए हैं। 6-6 वर्ष बीत गए, उनके किसानों के जमीनों को अधिग्रहित कर लिया गया, सड़क निर्माण बन गया, गाड़ी बस चल रही हैं, लेकिन उनको आज तक मुआवजा नहीं मिला। ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है। हम मांग करते हैं कि तत्काल शासन प्रशासन इस पर 15 दिवस के अंदर कार्यवाही कर उन्हें मुआवजा राशि दे, अन्यथा हम उग्र आंदोलन करेंगे। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फेर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।